स्वतंत्र से आसोई हस्ते के नुवारी धरी अछई आग हस्ते के नुवारी धरी अछई आर ओटारे बांधी छी ओटारे बांधी छी मोटी ठाकुरी आर धीरे धीरे होई आसोई चारि कुंज द्वारे प्रवेश Bye-bye.
가 알겠죠. 내가 어리만 올라오면 돼요. 어리만. 아니, 어, 내가 또 보자로. 어, 또 빠르게 뛰 걸어. 아니 বলতো তেলে বর্তর পুর জিতি গলে হলে হলি হই তেলে আর চল মানে নেই তে পা হ্যাঁ তেনি কি তে ওলা মনি হইছো ওই সে মনে টাকা ভাই কে টাকা পে কে বিয়া হো मुई नहीं बाहरी पारे गो कते अछु जे मामी चिन्हा ने की जानवा ने गो मुई 7.5 किलो अछे नहीं चली पारे 3.5 किलो रखी देर महा और देखाबो देखाबो नहीं पारे ना गो पारबू पारबू आगो ओ जे मते के जने नानी रे बल डाक दो जे गो ओ मते के डाक छ बोल छ होए होए आ तो ते के डाक तो दादा तोर दादा से 3 फुटिया ये मैं मोत रात की रात का करी आवे गो मामू तोर दादा से 3 फुटिया उठने देला 6 फुट আর ফুটে বে কো বেলা ছানি ধুইছে সকালে জাগনা কর মামু গ হ্যাঁ কে সুন সুন গ দুনিয়া পিলা মারা ছা ইনি সারা দিকি এটা গেলা কে সুন সুন গ দুনিয়া পিলা ইনি সারা দিকি এটা Thank you.
সাথে মতো আইছেন কাগো সাথে গো জি আগো দাদা Jangan
तोर बहु के कहे बुझे हां ये मतलब है ले लो बोल बुझा Mostly got up and I did up the jury. Did it? Oh, so missing a dummy. I need it. Do you get up for that? What is it? Thank you.